रे झूठो खाली खाली बकवास को के 1.5 घंटा बिहार बनले बानी खाली इहे नवरात्रि के बात रहे पिछला साल आज नवरात्र के बाद जानते बानी दिवाली वाली होला तो कोनो आदमी तनी भर ताश तर चल जाला जुआ हुआ खेले लागेला और कहियो ना तो दिवाली के दिन आदमी चलिए जाला जन्नी भैया दिवाली से 5 दिन पहले बाबू अपना गांव के लड़का के साथे बैठ गए जुआ खेले खातिर आ तले बुझे की पुलिस के रेड पर गए अरे जननी केने के सिपाही केने शिकायत करत रहल ले आई रोकत रखा भैया धरवा देता ले आई जननी लगले अपना गांव के लड़कन जोरे जुआ खेले अब देखी पुलिस के रेड पर गए सब कहू अपन अपन दे हेले के भाग गए आ यहाँ पे जाके पुलिस के जीपवा में बैठ गई ने और भाई आई सोली जब अहिले बोले के रे सब कहू अपन देह छोरा के भागल बा आते जीप में के बैठल बारे त कहले कि हम बुर्बक थोड़ी बनी एकरा पहले बात तो लोग पकड़ले रहन त बैठे के जगह ना मिले रहे यही से के पहले ही बैठ गई का पता फिर जाब में हो जाए तो दिक्कत हो जाए दिवाली के दिन रहे आ तिवारी जी जुआ खेले बैठ गईले जुआ में चले प्रशासन अइले तो जाके गड़िया में बैठ के कहले कि हम कहीं बैठ गए कि हमरा जगह ही ना मिली ई गलती बनावल चुटकुला ना कहल जाला ना भोला चाचा एक दिन ई जानता नहीं ये लोग पर छापा पड़ गए 3 आदमी पर ये व्यास जी रहले इनकर बेंजू वाला रहले आ ठेकैता रहले आ जब एगो इनकर नचनिया भी हो रूम में वो रहे आ छापा तो पड़ गई तो 3 जना ई लो रहे लो आ इनकर एगो नचनिया रहे जब पुलिस लोग आइल कहल के इस रूम में क्या कर रहा था जी तो कहले कि सर हम बांसुरी बजावत रहे अच्छा कहले रे तो हर नाम का हो तो ई झूठ बोलत रहे कहले कि हमार नाम मोहन लाल हो प्रशासन जी पूछले कि का करत रहला हा तो सर हम बांसुरी बजावत रहनी हा अच्छा अच्छा ठेकैता के कालर धर के पूछले जय तहार काम ना का नाम हो ठेकैता कहत रहे कि हमार नाम गोपाल हो तू का करत रहला हा तो सर हम हूँ बांसुरी बजावत रहनी अच्छा अच्छा बांसुरी बजावत रहा बेंजू वाला के हाथ पकड़ के कहनी प्रशासन जी के तहार का नाम हो वो कहले जे उनकर तो मोहन नाम हो गोपाल नाम हो आ हमार कन्हैया नाम हो तो तू का करत रहा तो सर हम हूँ बांसुरी बजावत रहनी वही जलुकाइल नचनिया इनकर उनको के धरा गई अकल करे तहार नाम का हो अब तू एजा का करे आई रहलू हो नचनिया इनकर कहते कि सर हमार नाम हमरे नाम बांसुरी हो हमरे से लो बजावत रहला कौला बात के जवाब नहीं है लेकिन बात कहल जाला सोच समझ के कि कौन बात कहाँ लागी ए पर ध्यान दियो दुर्गा जी महारानी की तो तनी अच्छा लागल हो के एगो जोरदार ताली बजा दी सब अब तनी आशिक मिल जा देखी केंगा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण
ना गीत गौ नहीं होई तो हमनी के नींद लगे लगी तनी कौना क्षेत्र में कैसन गौ नहीं होला ये पर ध्यान देहल जाला यही लेके 3-4 गो गौ नहीं हमें नहीं बनवा दिल बने लोग हमारे के मत डांटे लगे ये पर ध्यान देवे के बाद आज बुझाता जब बहना मिले वाला बाल जानी हा गीत संगीत के माहौल होला पहिल का ताल हम प्रोग्राम कौन है कि दूसर का ताल एकदम जमा रही लेकिन देखो तो नहीं कि सेरात और बबुआ सुगराने में अभी बहुत बचपना बा बहुत बचपना 7 साल घूमे के पड़ी तब कुछ माहौल चिन्हाई कि कौना फंक्शन में कैसन गीत गावल जाला श्रोता समाज का मांगता नहीं ओकर व्यवस्था कइल जाला अब तनी हमार बारी बा उठा तनी देखो गीत संगीत केंगा होला गीत संगीत में भी बहुत कमी बा बाबा भाई बच्चा बारा एक कुल बात पे ध्यान दिया जाओ खाली खालसा मुंह से बनला से नहीं खेनो खेला पब्लिक पूर्वक नहीं खेनो बहुत सुंदर गीत संगीत गावे के एक बार फिर से तिवारी बाबा प्रयास करने बाकी भी बहुत कमी बा में देखी खाली मुंह से खाला से थोड़ी होला हम होई बानी हौ बानी आपन मुंह से आपन बड़ाई आई लो रहो कहे कि महादेव जी के भाई हम और आप क्या हैं ये जनता डिसाइड करेगी भगवान रूपी जनता बैठी हुई है उन लोगों को ऊपर छोड़ दीजिए अपने मुंह से कहे लगा तनिक हम हाय हाय आ तो कुछ हो ना बुझात गीत संगीत है लही ने का कोतर हम हाय हम हमर सिवान घर तहरा छपरा घर त पहिले हमनी के छपरे घर ह बाद में नु सिवान भइल ह आ देखो जिला जोली के बाद कलाकार ना करेला हम जिला वाले अगर जिला वाला अगर बात होई तो हमार जिला एगो सिवान जिला के औरी ब्यास बोला दीते तारा के छपरा से ना बोलावल जाई छपरा से तारा के बोलावल गेल बा ये से आज अभिषेक तिवारी लोग के बारे तो कम से कम एगो दूरो के ब्यास बोलावल आ ना तो सिवान जिला सुन बबुआ हमार सिवान है हनु कि जिला सिवान के बखान करी कितना ले जिला सिवान के जनत हिंदुस्तान हो आ जिला सिवान के रहले राजेंद्र बाबू प्रथम राष्ट्रपति हमरा भारत के महान हो जिला सिवान के रहले द्रोणाचार्य जे करे ही जरी खास दोन में मकान हो एहो नदान नहीं खजानत सिवान के इहवा त एक से एक बाड़े विद्वान हो धन बाटे हमरा सिवान के माटी आ घुमबो त मर्दी हवा मिल जई है खाटी आ कहत बैरागी केहू से अटल बनायाटी तो अभिषेक तिवरिया से मिला के देखो चाटी कि जब राजेंद्र बाबू प्रथम राष्ट्रपति भइले अगर सिवाल गोपालगंज ना रहे ना घर खाली छपरे रहे जानल के ना तोरा कि यही सिवान के राजेंद्र बाबू पहले जब राष्ट्रपति भइले वो घर खाली छपरे रहे अब नचनिया टेंशन में हो गल कि हमनी के छपरे के लिहल बनी से हालांकि कलाकार के कोनो जिला कोनो जात कोनो प्रांत ना होला हमने के सब जात के घरे जाए के बाद सब जिला में जाए के बाद सब के अपना भाई लेखा सही अब तो तिवारी बाबा कहे लगन नहीं हो कि सिवान जिला हो अब रे वो जिलावादी करे लगन रहुए हमरे अरे वो सिवान जिला के हई हम छपरा से आल बनी अरे वो बेरी बेरी कहत नहीं कि सिवान जिला हम मतलब लोग जान जाओ कि सिवान के हमें हम छपरा के हई तो मतलब इनकरा को लोग बेसी मानो देखो सिवान जिला उ लयदार जिला हो न तिवारी बाबा वो नया सिवान में उपजल बनी हमने के 7-8 साल पहले आके सिवान में गा के चल गेल बनी जननी ओ घरी रह जन्मो न रहे गीत संगीत ओ घरी रहुआ दुर्गा जी के पाठ पर चली गावे गावे भाई ए कहतर की गावत रत हमरा नींद लागे लागता जानते रहुआ गावत रहनी हनु ठीक बा संगीत बढ़िया होगा तो नींद पड़े के चाहिए बाकी जब गावत रहले हनु तो हमरा सब उल्टी जस बुझात लग अतना गंदा गीत गावे लगत रहे
अच्छा माता बहन लोग बैठल बा लोग स्कूल खुला बा हाँ एगो गाना गवले है कि मौगी गोरी हो या काली मगर छिनार ना मिले हाँ ई कतना ए गीती ए बतबा के तू अपना देतो खिलार कह देतो हाँ। बिगाड़ कह देतो हाँ। छिनार तहला करबे का जरूरी हे दुर्गा माई धरा में अगर सच हो में शक्ति बा जौना मुंह से बात कले हो ओही में मुंह में एकरा कोई फुटवा दी हो अब तक कहूं कि तारा दरबार में हतना गंदा बात ब्यास तिवारी जी एने तक रह जा बबुआ कि पहले चेक करी तबे करी गबना फूल लायो बही छोटे छोटे बा न खाली नचनिया के बराबर एगो गावत रे कि फुलावना इनकर छोटे छोटे बा आ धुन अपने से बजावत रे कि पायो जी मैं तो राम रतन धन पायो बताई पोकवा के माने फुलावना छोटे छोटे ध्यान देता रहा रामो जी के नसता रहा हे भगवान इनका में दोष नहीं हर की बार तू पाछी ये है बामता आज ले 20 साल से बिहार पर राज करत रह गईली आ हो एगो भी 3 साल नहीं के हो अब भात खा के मंच पे लगत है ढेकार लेवे अनुरुद्ध आशिक जी कोनो कोनो बात कहले तो अच्छा लागेला भोला चाचा कहतर जे हमर नचनिया 20 बरिस रहो 20 बरिस से राज करतिया नचनिया केकरा पो ई भाई अच्छा कहले हैं 20 बरिस से राज करतरी अब मान के चली 20-25 बरिस के होई है तबे न नाचत होई है तब तू ले आइल बड़ा 50 बरिस का नचनिया एगो सिक्का ना मिले रोते जइबे जैसे बता इहे नचनिया ही जे 7 गो मंगल सूत्र पहिने ले बेचारा को तो भिलवा देले बिया इहे नचनिया के 7 गो मंगल सूत्र एकरा गर्दन में रहेला इतना अच्छा बेचारी नचनिया ही डोरा बांध के बूढ़ा गइल बिया तहर नचनिया नाचल नहीं खे जात ए पर ध्यान दी नचनिया बदल देबो मार्केट में आ जइबो घोड़ी सही भी ए घरी का करब ठेकैता से छीन के ब्याह से बियाह कर ले तरे तो का तो जन ना कहे के ई ब्यास जी कहत रहे आ खाली नचनिया के बड़ाई आज हमार नचनिया होई हियो हो हियो ऐसा नचनिया माने कौन नचनिया के बारे में सभे जानता 3 साल अभियंता जी रखले ना जी हां जी 2-3 साल लोथा जी रखले तो तू दोसरा के पतल लेके चाटता रह सुन लो एगो भान ध्यान दे छी लोग जानता जे उ कैसन कलाकार है वह कलाकार है जे 7 गो मंगल सूत्र बेचारी चाली है सब चाली देखी माहौल चिन्हे नहीं खे आवत रहुआ कौनो जरूरी नहीं खे कि फुहर बात बोल देला से कौनो ही जम जाई 5 गो अगर फुहर बातें हम बोल दी न तो देखन ए बबुआ जितना फुहर बोले के कोशिश करत रह हम यूट्यूब पर रहेंगे बदनाम बनी पर ध्यान दी यूट्यूब पर मार करे अब हमारा जो फुहर ना तू बोलबो आ हम जब कुछ नहीं की बोलो तो कुछ जानिए कनु आज हमनी के कर जीवन सब बैठल बनी आई समिति ऐसन हो तब विद्वान के समिति हो तब तनी अच्छा अच्छा बात बोले के चाहिए बबुआ जे झूठ से झगड़ा कइले बा तब झगड़ा बना के का होई जे झूठ से झगड़ा कइले बा तब झगड़ा बना के का होई जे जरिए के दुश्मनी सधले बा तब यार बना के का होई आ जे लइकाइए के सुख सुका होके ओकरा के हथियार धरा के का होई हथियार से लागी खेले कई जे मार ले मार दी देखो तारा के बुतरू जान के हम गवावत तनी अब तो फरमाइशी आइए गइल बा कि ना तो रंगा रंग कार्यक्रम होखे तो रंगा रंग कार्यक्रम होई तो अभिषेक गावेलो और सही देंगा ई बोलत रे फटर फटर नु ई 3 भाई हवे पुलिस चाचा के लइका 3 भाई एगो जना बेंजू बजावे एक जना दीपक जी हवे तो इनका गौवा के बगलवा में एगो मुखिया जी के घर बा
तो न्योता आ गइल घर भोज के आ घर भोज के जब न्योता आइल तो कहले जे ना दीपके भाई जई है मझिला भाई हवे उहे न्योता करे जई है तो देखिनु ई तीनों भाई कब का बोल दिलो कोनो गारंटी नहीं है गइले इनकर भाई या भोजन कइले तो मुखिया जी बोलौनी कहनी के आई तने ब्यास जी ऐसन करी आज आई घर रवा के हम चेक कराओ तनी कि कैसन बनल बा तनी बताई रही तनी बालक भगवान से पैसा ले लेबे दी नाम बबुआ के अच्छा गुप्त दान में पुरस्कार आई नारायण जी बनौले रहे तो मुखिया जी कहले जे तनी हमार गेट बताई आज कैसन गेट बा इनकर भाई कहले जे मुखिया जी जी खर्चा तो घर में बहुत लोग करेला जितना सुंदर वो घर बनवा दिले बनी जितना सुंदर वो गेटवा बनवा दिले बनी कि रवा घरे एगो आदमी मर जाऊ नु तो खड़े लाश बहरिया अब तो मुखिया जी गरम हो गए कहले के फालतू बेस बड़ा हो ए मर्द तो नहीं तहरा के हम बोलौनी हो गिरह प्रवेश में शुभ के काम में आ कहत जे रवा गेट ऐसन बोलल में कि एगो आदमी मर जाओ तो लाश खड़े बहरिया जाए कुछ दिन के बाद इनकर बड़ भाई गइले तो मुखिया जी और रहन देवे के लिए सुनी कैसन मझिला भाई करवा भेज दिल रहनी हो आज घर भोज में भेजनी हो गेट के चेक करवनी हो तो कहते रहे जे महाराज गेटवा तो ऐसा बनवा दिल बनी कि खड़े लाश बहरी आ जाए इनकर बड़का भाई कहते रहे जे बुरबो कह वो बुझाला ना सच कहते मुखिया जी गेट तो रवा इतना सुंदर बनवा दिल बनी खर्चा क के एगो लाश के पूछता रवा कि हां दूगो आदमी मर जाए तब वो लाश में ठेका ठेकना होई बहरी आ जाए मुखिया जी के पारे हाथ धोलल कहले कि भाई उनका से तो बड़ बुरबो की ई बाड़े एक महीना के बाद ही आशिक जी गइले तो ओ रहल लगले मुखिया जी देवे कि महाराज आज के बाद न्योता हकारी में दोनों भाई के मत बोलाए रउआ आवे कोई तो रउआ आए चाहे पापा के भेज दे ई कहले जे का हो गइल बा तो माझिल भाई से पूछनी हो गेट देखनी तो कहत रहे जे एगो लाश खाड़े बहरी आ जाई बड़का भाई से देखनी तो कहत रहे कि दूगो आदमी मर जाए तब लाश में ठेका ठेकना होई वो लाश बहरी आ जाए ई कहत रहे जे मुखिया जी दोनों बुरबक हवे सब बोका बोका वो कनी के ना बुझाई गेट में तो रवा इतना खर्चा कर दिल बनी आज रवा खानदान भर के लोग मर जाइनु तब वो गेट में ठेका ठेकना होई बहरी आ जाइला तनी कुछ हंसावाहू वाला बात कहो देखिए अमित भैया चुटकुला ही माई के पूजा होता है माई के पूजा के आशीर्वाद में ली तो लड़का लोग नौकरी उकरी लागी ना बबुआ ई खुशी के बाद था पूजा होता तो अहिं करे के हम मरनिहार बाकी ना हम ओकरा के खोजत नहीं भैया रोवे सबसे निमन बुझाता नहीं उठी आ 4 लात मारी करे के पहले पूछी का है माई के पूजा में इस श्राद्ध के मरे के बाद कोइले चुटकुला इनकर निमन ना भेटाइल हो हां नइखे चिन्हे आमत माहौल नइखे चिन्हे आमत महाराज जी अलबत रो माहौल चिन्ह नहीं हो कि माई के पूजा में आके लागत नहीं क्रिया वाला चुटकुला को है अरे के मारित ना हर पेट मूड बना दी अब से कहबो किलो तो छोड़ देत के जो हिंग मर एहिंग कीड़ा कुकुबात एहिंग रह जत रे चुटकुला के अपना जवाब ली पवन भैया ये लोग 2 भाई होलो 2 भाई एगो अभिषेक तिवारी इनका नाम है इनकर भैया के नाम राजू तिवारी है जनन ये अभी के बात ना है एक दिन पीएल में हमारा सब बतावत रहल जब ये लोग स्कूल में पढ़त रहलन दोनों भाई पढ़े गए रहे लोग तो परीक्षा होत रहे एग्जामिन रे रोह ना रे अरे रहू ना रे एग्जाम हॉल में दोनों भाई बैठे रहे लोग अब बुझी कि पूरा दम लिखले बा लोग आ पेपर जब जमा करे गइल बा लोग तब एगो फार्म भरे करे एग्जाम के पहले फार्म ना भराला तो में बाबूजी के नाम लिखल जाला जननी त ई अपना फार्म में बाबूजी के नाम दोसर लिख दिहले आ इनकर भाई जी अपना बाबूजी के नाम दोसर लिख दिहले जननी कि ना अब नाम मन धर भाई कोनो नामे हो
दोनों भाई अलग अलग बाबूजी के नाम लिख दिल हलो चलो हाँ अब बुझे नु हाँ जब गोयल सर जी के लगे बोले कि तोनी के परीक्षा में ना बैठबा सो ना और उसके का है काहे तो तोनी के दोनों का बाबू के नाम अलग अलग काहे लिखल बारस काहे ये बहुत तेज नु है हाँ तनी भैया शांति बना के सुनी ना हला मत करी लो तनी शांति बनी तब सुन बुझम सुनम तब बुझाई बाबा कहने के देखी हम कौन बुर्बक ना है ना बाबूजी के नाम ऐसे अलग अलग दोनों भाई लिखली हसन कि एक के लेखा लिख देती सो तर वो कहे लगती कि नकल को के लिखल है देखा देखी छपले बा अब परीक्षा में तो नकल ना कइल जाई ऐसे अलग अलग लिख देने कितना सुंदर छोट दे चुटकुला हो गया शॉर्टकट में ना कोनो क्रिया ना कोनो सरा और रउआ चुटकुला कहे में महीना भर लगा दे तनी के महीना बाद ब्याह जी गइले अब उतरो बोला रही माता बोला रही बाबा कहने के 14 प्रकार का हम मुर्गा बनात नचवाए आऊ मोटके नचनिया खाली एके गो नाच ना चल हम आसरा लगा के बैठले हम भाई देखो तनी कि भाई 14 गो नाच कहाँ से तनी अलग अलग तनी हमू देखती हम हो भाई सीखते बिहान से नचती अब देखो नहीं कि मुर्गा अकेले के बजता और मुटकी अकेले के नचती जोरे ढिढरी दे नाच भात काल कम कर नाच नचवा ममता से हाँ उन्हें गीत संगीत समाप्त दिया लेकिन 14 प्रकार के तू नाच देख के जा तो अमर भाई के नाच अरविंद सिंह अभियंता जी कुर्सिया धके खार के हो खिले यह दिखावे के ममता और की कबहू न करे उ तो धके मसाज कबाने में 5 मिनट उ नाचत ना रहल जब विजेंद्र बाबा गा के बैठ जात रहनी तो हम करे के लेत के रही कैसे मतलब खोज खबर यह ममता दिखाई दही दही चूड़ा खियंतम तब घरे पे ठंतम अरे कि कबहू न करे उ तो देह के मसाज विजेंद्र गिरी के उनको जानते नाच कौन हम भैया ना ऊपर हिलेला ना आ नीचे वाला ना डोलेला खाली बीच वाला डोलेला एकदम में बदल बदल के होइए हो बजाओ तरह का एक गो नाच के कर हम त मुकेश लोथा जी वो अपन जोर के करा पर देखावेला केकरा पर मनोज शर्मा पर ये है मनोज शर्मा वो कैसे ना चाहे सिपाही का अरे के कबहू ना करे उ तो जिया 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 लोथा कबाड़ा जाके मोथा